ए ढेला हाँ मंगरू चल ना आम तुरल जा बोरी कांच आम छोट छोट आम जलजीरा छीट के बड़ा खाए में मजा आवेला। ना ना हम ना जब पिछले साल झगड़ुए मरले रहे हमरा के आगा आगा के। अरे तो ऐसो हम बानी न चल ठीक बा चल लेकिन हम तुरे ए ना कौवा है ना भाई डेरा ता साला कांच आम तुरे में चल ना फूलनवा के खेत में से तुर लिया जा। चला आम तू के ऊपर जिंजीरा छीट के खाई ले। हां चलो चलो तुरबे न। हां तुरम चला चला बड़ी एको को आम ना देला बुझले। तो चला चुरा के तुरल ले यार। चल चलो हां हां अब अच्छा दिया अबे चला ना आम ऊपर से तुरल ले फुलवारी में से। ना ना हम ना जाए मैम तुरे काहे हो पिछले साल गए नहीं तो मरले रहे मंगरू हमरा के आगा आगा के। ए तो चोरी करके तुरल ले। ना ना हम ना जाए। ए तू डराता रह देखो तेरा भैया डराता रह। चला तो खाली मारते रही। चले के तो हम ना तुरे हमनी के तुरियलो मोड़ दिया तू तुरियलो हम ना तुरम चले के। हां तो चला 5 तारीख तू कर। 1 घंटा हाल तो हम जलजीरा ना की तो छीटे को हैं। ठीक बा चलो लो भाई बना चलो तुर के लियाओ जाओ। चलो लो हां चल जा ना। हां चले के ठीक बा चल लोगे उठो चले तुर के लियाओ ले खाई ले यार जल्दी जा छीट के। लइका तो साला हैरान क के रख दे तरन से हमरा के आम के सीजन में। लेकिन आज के दिन ठीक बा कि सुबेरे से लेके साँझ हो गई कोनो लइका ना अइलन सन। जा तनी अब घरे अब ना यहाँ से लइका किरिम तो डूबिए गइल बा। जा तनी अब हमवा गन ले तनी ओए बाबा 351 गो आम बा। जा तनी घरे अब कोनो लइका ना आइए यहाँ सन। चल अच्छा कौन आम के लगे तो आगन सन फुलवारी में। फुलवारी में आ गई सन आम वाला बारन ना ठीक ना तो फटाफट मारो सन ढेला एगो आम लेकर चल जा ठीक बा। कौन तुरी हम तुरी या तनी के तू बस तुरंत नहीं हम ये ठेला मारते माता ढेला एगो होई देखो भैया पार्टनर हम गिरल बा। अरे ठीक बा चल के एकरे के जलजीरा छीट के खाई ले। खाई ले हाँ, चल चलो जल्दी चलो। चलो आराम आराम से चलो सुन भैया आज आसन आ खेतवा के मालूम नहीं देवे काम वाला के नहीं के देवे के आ पैसा से नहीं जा आ यही जे हमनी के पूरा आम के खाई जाए ठीक बा। पहलो सन आ जलजीरा निकालो सन ठीक बा। जलजीरा निकालो और जलजीरा निकालो भैया छीट के खाई जलजीरा निकालो ठीक लो बा। छिटा गई हां हाइला तू खा हमरा के रे तारा के देता नहीं होइलो तू खा हेलो हम हई खाए ना का खइबो पूरा हमरा कहब दल हेतना हो ना चली हेतना हम ना ले हमारे तो पूरा रुको खइबो। आवा कोई को खइबो ओइ में से तनी तनी सब हम तीनों हम खाए के ते मत खो हई दे आ हम खाएम ठीक बा। ठीक बा हमनी के दोनों हम खा लेम से एगो में से ना रोटी बाड़े खा ले साहब के। हमरा के पूरा ना दे बोलो तो हम आम वाला से कह दे जाके ठीक बात है चलो लो आइलो खाए के बता खा ना तो मत खा हमनी के खाता नहीं सो हमरा के हेतनी से काहे दे तरह सन हेतनी से दे बोलो तो देख लो लोगी तू बहुत कम काम करले बड़ा यही जितना तरह कोइले के बड़ा दिया उतने न खइबो केतन रे ढेला चलो ही आम खा के ढेला ले तू आई। चलैलो के चलावल हम चलै नहीं आई तो सुनो लोगी जलजीरा हम ले आनी तारलन के बुला के हम ले आनी हमरा का तनी सा दे तार लोगी ठीक ना आ तनी लोग ढेर ढेर खाता इतना बार हम ना ले आ ढेर ना दे बोलोगी तो हम आम वाला से जाके कह दे। ना ना मत कहियो आइलो तनी बेसी ल खा हां हां मत कहियो इतना भर से हो जाई। अगला बेर पीवर सुधाई तो सुधा के दिया तरह के। ठीक बा अगला बार ना दे बोलोगी ना तो बुझ लिया लोगी हम कह दे। ठीक बा हां उहे हाल हो जाई तनी बार ढील दो पूरा धर के छील दो वाला कहानी जा गई। ठीक बा हां खा खा धर लो चलो लो आगे साल से ना दे बोलो ढेर तो बुझ जाइए लोगी। ये साला हमारा सस्पिशन लागता आमवा पर। देखो ना हम गन के गईनी ह 351 आज राम 5 7 साला 352 को केंगो हो गइला मवा लागता कोनो तुरले बा का आदमी रोपा आज ढूके लाग जाता नहीं अब पकड़ाई लो तो साले लोग के व्यवस्था करम हम अभी नहीं यही जिनिया रोपा आज ढूका लागता नहीं आज सब उनका लोग के आम चोरावल हम निकाल देता नहीं आज यही जिया में ढूका लागता नहीं देखो तनी 3 तुरत आम यही जिया ढूका तनी
आवस लो आज साले लोग के आज हम व्यवस्था करबे करम छोड़े नहीं आज आवस के खाली। ए भैया इतना आम में तार पेट भरल है, चलो ना दोबारा तू लिया चला तनी के तो ढेर खा लेला सन हमरा के झाट बुर देला वैसे न कहनी तारा भूख लागल चलो आपसे तूर के खाई जा। तो जा तनी के अगला बार हम टूर के ले हम जा तनी के टूर के ले तू जा उठ के ले जा चलो ना भैया तू जा हम जल जीरो ले आनी आ जल जीरा की पारी हमनी के लिए आए अब से क्या होई फिर से जा तू जा ले आओ हल्का सा दे लो थोड़ा सा दे लो तो जा के ले आओ सन तनी के ना रे तू जा उठ ना रे तन का चलाक बन तर सन ढेर बेसी कोई हमनी कमे दिए जा जल्दी आओ जा हम जाई हां तो साले लोग देख लो लोग जा तनी आम टूरे आपकी बार गद्दारी कइला लोगी तो पूरा आम के आठी तनी के पिछवाड़ा में डाल के एकदम घुमा देवे ठीक बजा जाता नहीं आ जाता नहीं या 2-3 गो आम लेके आई ले अब बढ़िया से छील के खाइल जाला ठीक बा हमरा के भेजे वाला आम पूरे के आ गछवावा नहीं थे आजो नहीं थे आई ये खतनी आई बा आज छोड़म ना आज तानी अल्लाह लोग साले लोग ना देला लोग ना तब आज छोड़म ना आज उनकर व्यवस्था कोइए दे हम रोक को आज साले अरे अरे भाई ये छोड़ दो भाई बहुत दिन से हम करा के छोड़ दो भैया ये हो गया चलाओ बेटा हम से का उतरन हम आज पकड़ा गए लोग हाथ पकड़ ला होई आज हम व्यवस्था करबे आज हम छोड़ब ना आज ना छोड़ब अरे बाप रे सारवा तनी के आम खाती हमरा के भेज देलो सोन आज पकड़ के मार के हमरा के का बोल भैया का हो गई आमा साले लोगिन हमरा के भेज देलो लो मारे खाती हां का बोइलो मार के हमरा के खराब कर देला अच्छा तो दाम में से दो बहुत मारलो हमरा हम यार कहां से तुगलो ई तो पिटा के आइल बा साले लोगिन हमरा के पिटवा देलो लोगिन भेजवा के आम मांगता लोगिन ना हम दाम दो पिटा गइल है इतना मार के पेट खराब कर देला हम दो हमनी के आम चाही कहीं से ना कहीं से ए मार तो पिटाइल बनाए बहुत साले लोगिन आम खोइबो लोगिन और आम खोइबो लोगिन भागो हम लोग आम किया होता है तार लोग क्या हो लोग आ जा लोग हमरा का फंसा के तन के भाग गइल हो लोग तर के आम तारा लोग हम खियाओ तनी ठीक ना बड़का ना आठी घुसा दनी सालो चढ़ा के भेज दियो आम तुरवावे के आम वाला तूर के साला मार के हमरा के हेने दर्द कर देले बे दर्द साले लोग हमरा के भेज दे तो अब तुरवावे के बाबू ये रहनी है आ लड़का लोग आम हम खियाओ तनी साले लोग आ जा लोग ये वीडियो अच्छा लगा है तो ज्यादा से ज्यादा आप शेयर कीजिएगा अपने दोस्तों के पास। इस चैनल पे पहली बार आए हुए हैं तो चैनल को सब्सक्राइब करके घंटी का बेल आइकन दिखाई देगा उसे प्रेस कर दीजिएगा और इस चैनल को अब ज्यादा से ज्यादा अपने दोस्तों के पास शेयर कीजिएगा। तो आज के वीडियो में इतना ही। जय हिंद दोस्तों।